नासरीन नौबाश नौजवान पारा मुबीना तो दोस्ती रखण लाइ तंग करण ते नारी सादिया सुमरो पंहिंजी ज़िंदगी जो अंत आणे छॾियो। वधीक तफ़सील कासियगंज शहर जी हिन रिपोर्ट में। गरीब जरूर आयो असांजे घर च पहले ही पुलिस मोकिली हमीद चाचड़ गफ़ार दा पुट असांजे घर च पुलिस मोकिली मेरे असांजा घर थाए थाए थी गए असले सामान रूल पोल के असां किथे नहीं रह गए मैं पेके बैठी हां हमीद चाचड़ संग निजी मान वेंदा पिया जिता वेंदो संग तंग करेंदे हमीद चाचड़ गफ़ार दा पुट ही आहे सादिया सुमरो जी ज़िंदगी जो बयान जेका बासर खिलाफ दाहे रही आहे त खेस जिनसी हिरासत करण जी कोशिश कई पई वञे। इन ॾहरकी थाणे ते तहफ़ुज़ जी दरख़्वास्त पुण दाख़िल कई हुई पर हिन वीडियो बयान ऐं पुलिस स्टेशन ॾहरकी ते दरख़्वास्त खां पोइ वेतर बासर कावड़ में अची वियो ऐं पुलिस साणस यारी निभाईंदे बासर हमीद जे चवण ते नारी सादिया सुमरे जे घर ते काह कई। इंसाफ़ त ठहियो पर वेतर चादर ऐं चौदीवार जो तकदुस बि पामाल कयो वियो। मौजूदा दौर जी मारवी सादिया सुमरो पंहिंजी लोई ऐं लॼ खे महसूस कंदे कानून जे कारे कुधे करतूतन खां दिल बर्दाश्ता थी पंहिंजी ज़िंदगी जो ॾीओ उजाए छॾियो। सादिया हिकु निजी अस्पताल में नौकरी कंदी हुई। संदसि एतिरी त रस्ता रोक कई जो हुन जी ज़िंदगी जो सफ़र इख्तिताम पज़ीर थी वियो। हिन जी माई एनसी पाण सां जेका उन सां नाइंसाफ़ी थी आहे जेको उनखे रस्ते में रोकियो अथनि जेको उनखे दोस्ती रखण जो चयो अथनि उन्ही मासूम सादिया जे घर 4 पुलिस एहलकार वठी विया। 2 वर्दी में हुया जेके 2 हुया उहे सिविलियन ड्रेस में हुया। असांखे इंसाफ़ खपे बस। ये महीनो थी वियो तंग करे पियो पोइ असां झलियोसीं उन वियासीं न करो मुड़ियो कोन न पोइ रस्ते में रोके हेॾे अचे होॾे झले असांखे रस्ते में पकड़े बीहे। पोइ काल घर वठी आयो असां कम ते वियासीं ॿार आहिनि हिन जा मुंहिंजी साली थींदी आहे उन ॿई ज़्यादती कई आहे मां सां असां सां रली करे ज़्यादती कई आहे हमीद चाचड़ जिंदगी चाचड़ में तंग कंदो हुयो चांदी कोन हुयसि असांजे घर उन पुलिस मोकिली राति जी पुलिस चई मुड़ुस खे हेठि मोकिलियो मां छा कमां न कोई एफआईआर हुई न कुझु कोन हुयो असांजे जवान घर ते कोई कोन्हे चलो करे वेठा वरी मथे पुलिस खे वरी असांजे आई जवान कोन बाक़ी कोन हुयो। जेको वाक़ियो थियो आहे इहो हिकु ज़िद्दत जे मैटर में थियो आहे जंहिंमें पहिरें नंबर में जंहिं ते इल्ज़ाम आहे उन माण्हूअ खे असां बिल्कुलु गिरफ़्तार करे वरितो आहे असांजी कस्टडी में आहे। उन खां अलावा विक्टिम पार्टी जो इहो बि जेको आहे सो आहे त पुलिस अहलकार हिन में इन्वॉल्व आहिनि। जेकॾहिं उहे पुलिस अहलकार इन शयुनि में इन्वॉल्व हूंदा त उन्हनि खे 302 में बिल्कुलु ऐड कयो वेंदो। ॾहरकी पुलिस वाक़े जो केस दाख़िल करे वरितो आहे। जवाबदार पुण गिरफ़्तार आहे। होॾां पुलिस मुताबिक़ बासर हमीद चाचड़ सां यारी निभाईंदे कानून जो ग़लति इस्तेमाल कंदड़ अहलकारनि ख़िलाफ़ पुण कार्रवाई जो हुकुम ॾिनो वियो आहे। सादिया जी लाश मथां उछगारू ॾींदड़ अमड़ घर भाती इंसाफ़ जा मुंतज़िर आहिनि। कैमरामैन आबिद कोभर सां गॾु काज़ी अगनशर, धरती टीवी न्यूज़, ॾहरकी।